मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल पटना के ऐतिहासिक गांधी मैदान में नीतीश सरकार ले तक शपथ ग्रहण। प्रधानमंत्री भी शपथ ग्रहण समारोह में हो सकत शामिल। अब देश में बनावल जायत ई पासपोर्ट, लाइन लगावे के झंझट हो जाए खत्म। हाजीपुर के रेलवे कंस्ट्रक्शन कार्यालय में छापा पड़ल। 71वीं बीपीएससी परीक्षा के पीटी में 14,281 लइकन होलन सफल। जन सुराज के प्रशांत किशोर कहलन, हार तो टेम्पोररी झटका है, भविष्य बिहार में हमर है। अल फला यूनिवर्सिटी के चेयरमैन सिद्दीकी के आखिरकार कैल गेल गिरफ्तार। बालू माफिया बिहटा में दूगो जवान पर ट्रैक्टर चढ़ा दिलन, एक जवान के हो गेल मौत। सृजन घोटाला में 3 आदमी के भेटायल 4 बच्छर के सजाए। सोनभद्र खान हादसा में 7 गो शव बरामद कैल गेल है। पूर्व सांसद आजम खान के फिर से जेहल भेज देवल गेल। टॉप नक्सली कमांडर मांडवी हिंडवा आखिरकार मारल गेल। फांसी के सजाए भेटाए के बादो बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री शेख हसीना के भारत बांग्लादेश के न सौंपत। नाइजीरिया के एगो स्कूल में हथियार बंद बदमाश 25 गो लड़की के उठा के ले गेलन, वाइस प्रिंसिपल के गोली मार के कर दिलन हत्या। दूर हो रहा है दूगो महाद्वीप, जेकरा से दिन पर दिन चौड़ा होल जा रहा है स्वेज नहर। H-1B visa में आखिरकार ट्रंप पड़ गलन है नरम। बोध गया के महाबोधि मंदिर में शुरू होए शांति लेल 10 दिवसीय योंगसर मोनलम चेनम पूजा। गया जी टावर पर फिर से बजत घंटा के आवाज। गया जी के लोग हर दिन लगभग रहत जाम से हैरान परेशान। टेकारी के नवनिर्वाचित विधायक अजय कुमार के टेकारी विधानसभा क्षेत्र में हो रहा है जगह जगह भव्य स्वागत। आओ अब कुछ खेल के समाचार। टीम इंडिया के WTC के फाइनल में पहुंचे के उम्मीद है। दोसर का टेस्ट में सुमनवान गिल न खेल सका है। जर्मनी और नीदरलैंड विश्व फुटबॉल के खेले ले जगह बना लेला। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।